जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं स्मिता शर्मा। अवइया लोकसभा चुनाव के तैयारी ल लेके प्रदेश भाजपा के एक ठन बड़े बइठका आज रईपुर म होइस। एमा मुख्यमंत्री विष्णुदेव साय, प्रदेश भाजपा के नवा अध्यक्ष किरण सिंह देव, उप मुख्यमंत्री अरुण साव अउ विजय शर्मा संघरा दूसरा पदाधिकारी मन शामिल होइन। बइठका म मुख्यमंत्री ह विधानसभा चुनाव म पार्टी के जीत बर सब्बो पदाधिकारी मन ला बधाई देवत किहिन कि जइसे पाछू चुनाव म पार्टी ला कामयाबी मिले हे, वइसने अवइया लोकसभा चुनाव म घलो पार्टी ला प्रदेश के सब्बो 11 ठन सीट म जीत हासिल करे के विश्वास हे। उहें, भाजपा के सहप्रभारी नितिन नबीन ह किहिन कि अवइया लोकसभा चुनाव ला देखत पार्टी के आने-आने मोर्चा के राष्ट्रीय अधिवेशन कराए जाही। भारतीय जनता युवा मोर्चा के बैनर म नवा मतदाता मन ला जोड़े बर 5000 जगह म कार्यक्रम होही। श्री नबीन ह किहिन कि महिला मोर्चा डहार ले लखपति दीदी कार्यक्रम के माध्यम ले माईलोगिन मन ला जोड़े जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज अपन जशपुर दौरा म कतकोन कार्यक्रम म शामिल होइन। ओमन ह जशपुरिया माटी अटल सुशासन समारोह म बोलत लोगन ला बछर 2047 तक विकसित भारत के निर्माण के शपथ देवाइन। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह प्रदेश के नगर पालिका अउ नगर पंचायत म मिनी स्काईलिफ्ट मशीन के खरीदी म गड़बड़ी के शिकायत मिले के बाद संबंधित ठेकेदार अउ अधिकारी मन के खिलाफ जांच के आदेश दे हें। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन भुवनेश्वर म राखे गे राज्य स्तरीय युवा महोत्सव अउ गीतांजलि एक्सीलेंस अवार्ड कार्यक्रम म शामिल होइन। ये मौका म राज्यपाल ह किहिन कि युवा मन ला महापुरुष मन ले प्रेरणा लेके देश के विकास म अपन योगदान देना चाही। प्रदेश म 12वीं के बोर्ड परीक्षा अवइया 1 मार्च ले शुरू होही, उहें 10वीं के परीक्षा 2 मार्च ले शुरू होही। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल डहार ले जारी समय सारणी के अनुसार 10वीं के परीक्षा 21 मार्च के अउ 12वीं के परीक्षा 23 मार्च के खत्म होही। अउ जांजगीर चांपा जिला म होए अग्निवीर भर्ती रैली म जिला के 220 युवा मन ला चुने गे हावय, उहें 35 झन युवा मन ला परीक्षण बर जबलपुर भेजे गे हावय। तो ये रिहिस अभी तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।